तोर सुरता रे। काबर आथे रानी वो, काबर आथे रानी वो। दार अउ आमा के चटनी। ओते का साग खाही? मैं करेला भुंजवा। करेला के भुंजवा गा। झिम झिम पानी गिरा दे, हरी बरसा रानी। पहली बेर आवत हे, हरी मोर दीवानी। अभी पहली पढ़ के बाद दूसरी पढ़हूँ कहा था, तोर कतना साल चलत हे? अभी 10 चलत हे। 10 चलत हे? 10 बस। बड़े बार के काय बनबे अउ? मैं? हाँ। हमर दर्शक कलाकार। कलाकार बनबे। त एक्टिंग करना चाहबे कि गाना गाना चाहबे? गाना गाना चाहत हो तो बिल्कुल। के मैं सूत परेंव देसी मार के, रात के मैं सूत परेंव देसी मार के। कुछ नइये कहीं मोला नशा, ये रे नशा बाढ़ गे त। तो जोहार लव संगवारी हो। आज हमन एक ऐसे आदमी करा, एक ऐसे लइका करा मुलाकात करबो, जे हा इंस्टाग्राम में नहीं, वो पहली टिकटॉक में भी फेमस होइस हवय। वो छोटे से नन्हा कलाकार रुद्र कुमार साहू जी के गांव में हमन आ चुके हवन। अब कोनो ल तो अभी दिखत नहीं है, पूछबो कि रुद्र कुमार साहू के घर कति मेर हे, फिर ओकर से बिक्कट अकन गोठियाबो, ओकर मुलाकात कराबो अउ गाना भी सुनबो ओकर। अउ तहू मन ला सुनाबो। तो मिलथन। तो संगवारी हो, हमन घर में पहुंच चुके हैं रुद्र कुमार साहू जी से। देखो, रुद्र कुमार साहू जी मोर बगल में बैठे हवय, जेकर माध्यम से हमन जाने हवन रुद्र कुमार साहू जी ला तिलक सेन इंस्टाग्राम आईडी के माध्यम से। बिल्कुल वो भाई के चैनल ला भी सपोर्ट करा। ये हरे रुद्र कुमार साहू जी के खिलौना हरे ना जी? तोर नो हे त काकर हे? ओके। त संगवारी जी, तोर काय नाम हे जी? रुद्र, रुद्र कुमार साहू। वाह, एक नंबर, पूरा नाम बतात हे भाई। अउ कहाँ तक पढ़े जी? मैं पहली। पहली तक पढ़े हे। पढ़त हूँ, दूसरी में जाहूँ। अभी दूसरी में जाने वाला हूँ। जाने वाला है, भर्ती हो गए ना वो? हाँ। अउ पूरा हमर संगवारी मन ला जो जो देखने वाले हैं ना, ते मन ला पहली जय जोहार कर देने यार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ इसने मया दुलार बनाए रहू कहि दे। इसने मया दुलार हम लोग का गाना को बनाए रखना। बनाए रखना। बहुत सुंदर, बहुत सुंदर गोठ है भाई रुद्र कुमार साहू जी के। तो भैया चैनल ला सब्सक्राइब करके सपोर्ट भैया चैनल ला सब्सक्राइब करके लाइक करो। चलो, बिल्कुल सब्सक्राइब तो करही चाहिए। आज हम रुद्र कुमार साहू जी से आज ओमन ला भेंट करा बर आए हैं। तो सबसे पहले अउ कहीं गोठियाए के पहली एक ठन गाना सुनना चाहबो आपसे। गाना? अपन मन पसंदीदा कोई भी एक ठो गाना सुना दो। कहाँ? काय गाना है? कौन? हाँ, वही वाला, चल ना ता। लगा। लगा? बाय। बाय नहीं, अभी हाय। हाय। के समय आए अभी। अबे बंद तो मत कर, मैं चलाता हूँ यार। चल ना, तेला बंद करत हूँ, तेहा छत्तीसगढ़ी गाई का बे, छत्तीसगढ़ी गावे। रुक ना, चालू हो गया? चालू है। जैसा मेरा प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल जाना रे, भूल नहीं जाना रे, जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा नहीं जाना रे। क्या बात, क्या बात, बहुत सुंदर। ताली बजाओ भाई, तिलक भाई कर के। ताली बजाओ। सुघर, सुघर अकन ले गाए हो। देखो अभी ये वाला गाना लगा देना, ये वाला ला, ये वाला ला। देखो हमर शूटिंग ला देखत अभी एकर घर के दाई माई, भाई बहिनी भौजी मन तको सब झन हमर शूटिंग ला देखत हवे, हमर आए संगवारी मन हा। तो एक बार वो दूसरा कोई गाना, छत्तीसगढ़ी गाना सुनना चाहबो ए दरी। नींबू चाट ले गाना। सबसे पहली आप मन के वीडियो जब देखे रहे हन, मैं खुद जब देखे रहे हूँ आज से 3-4 साल पहली, तो नींबू चाट ले ला ही सबसे पहले मैं सुने रहे हूँ। तो बिल्कुल नींबू चाट ले ला भी और लाइव हमन सुनना चाहबो। याद नहीं है? हाँ, हाँ, याद। याद है? चलो, आधा कट करके कर लेबे, चलो। शुरू से ही। चल। छत्तीसगढ़ी। नींबू चाट ले तनी। हाँ, वो छत्तीसगढ़ी तो आयो। रात के मैं सूत परेंव देसी मार के, रात के मैं सूत परेंव देसी मार के, चेत नइये कहीं मोला नशा रे, नशा बाढ़ गे त नींबू चाट ले, त नींबू चाट ले, माढ़े हे पौआ, उतारा मार ले, नींबू चाट ले, राजा नींबू चाट ले, माढ़े हे पौआ, उतारा मार ले। रात के मैं सूत परेंव देसी मार के, आहा। रात के मैं सूत देसी मार के, चेत नइये कहीं मोला नशा, ये नशा बाढ़ गे। का नींबू चाट ले। नींबू चाट ले, माढ़े हे पौआ, उतारा मार ले। का नींबू चाट ले, राजा नींबू चाट ले, माढ़े हे पौआ, उतारा मार ले। बिल्कुल बहुत सुघर आवाज है भाई रुद्र तोर, क्या तारीफ। एकदम जो संगीत होथे उतार चढ़ाव लहर के साथ, वो हर लहर ल बखूबी जानत हवे हमर छोटे भाई रुद्रांश जी ह, रुद्र कुमार साहू, रुद्रांश सॉरी। तो बताओ रुद्र जी, पानी कांजी गिरत तुम्हर गांव डहर? नहीं। नहीं गिरत हे? 2 दिन हो गए। अभी घाम गे। घाम हो गए अभी। घाम। अब तुम्हर गांव कोती? हमर गांव डहर यार धान बो डरे हन, लेकिन धान मन न बुड़े रहिस हे, त गर्दी डारे रहे हन अब्बड़। त आज घाम उगिस हे, तभी तो आज तोर करा मिले बर आए हन, है नहीं? त बड़े बार के काय बनबे अउ? मैं? हाँ। हमर दर्शक कलाकार। कलाकार बनबे। त एक्टिंग करना चाहबे कि गाना गाना चाहबे? हाँ, ले ना। गाना गाना चाहत हो तो बिल्कुल हमर रुद्र कुमार भाई ला कोई भी एल्बम में या फिर कोई भी पिक्चर के गाना गवाना है तो बिल्कुल संपर्क करहू भाई। नीचे में मोर डिस्क्रिप्शन में नंबर वगैरह दे दे रहूँ, संपर्क कर सकता हो। त अउ आगे अउ गोठ बात करबो, एक ठन अउ गाना सुनना चाहबो आपसे। झिम झिम पानी गिरा दे हरे बरसा रानी, पहिली बेर आवत हे हरे मोर दीवानी। झिम झिम पानी गिरा दे हरे मोर दीवानी, पहिली बेर आवत हे मिले मोर दीवानी। पहिली बेर आवत हे मिले मोर दीवानी। अउ तोर पर्सनल कोई इंस्टाग्राम आईडी हवे का? मोबाइल नहीं। अभी मोबाइल नहीं चलावत हे, बिल्कुल। आठवीं पढ़ा तब मम्मी ली। बिल्कुल संगवारी हो, का आवाज हे, का संगीत हे, दर्द हे। आठवीं क्लास पढ़हूँ तब मम्मी ह मोबाइल ली, तब मैं इंस्टाग्राम आईडी खोल के चलाहूँ कहाथे, है ना? अभी पहली पढ़ के बाद दूसरी पढ़हूँ कहाथस, तोर कतना साल चलत हे? अभी 10 चलत। 10 चलत हे, 10 बस। त आज का साग खाए यार? मैं हाँ? आलू मुनगा। आलू मुनगा। आलू मुर्गा? आलू मुनगा भाटा। आलू मुनगा भाटा खाया है। मैं मुर्गा खाए का कहत रहे हूँ? ओके। मैं हाँ आज खाए हूँ चुचुटिया अउ आलू अउ दाल अउ आमा के चटनी। ओते का साग खाए? मैं करेला भुंजवा। करेला के भुंजवा गा। तो सीताराम। हाँ, चल, तो बोलो तो याद होई ना, बोला काय सुनाए लगे। हाँ, चलो। तोर सुरता रे, काबर आथे रानी वो, काबर आथे रानी वो, तोर सुरता वो, काबर आथे रानी मोला, काबर रानी वो। मोला संग देबे दाई, आवत जावत ले हाँ। का बाबुआ। अहे परदेसी बाबुआ हे, छैला बाबुआ हे नहीं सर परदेसी। तोला घुमाहूँ बलौदा बाजार गोरी, तोला घुमाहूँ बलौदा। वाह, देखो, देख सकथव, अनुमान लगा सकथव कि कतना छोटे हे। एला मोर गोदी में भी आ चुके हे भाई जी ह। पढ़ो। अटकन बटकन दही चटाका लउवा लट काटा। कहाँ जाबे? कहाँ जाबे? चल दुकान जाबो। दुकान जाबो? पलारी नहीं, दुकान। पलारी में काय करबो? पलारी में समोसा। हाँ। सिद्धेश्वर मंदिर का। चलो, जाता हूँ। सिद्धेश्वर मंदिर।